नदिया रतिया में के छापल भौजी हो रदिया बोला भौजी हाँ पूछ तारिया पिया पूछे ले नदिया रतिया में के छापल भौजी हो रदिया लागल कैसे दाग बोलो सड़िया में हो लागल कैसे दाग बोलो सड़िया में कहा तो न भइल कमरिया में राते धरा धरी पहले कायन हरिया में चुकी चलत बाड़ू टूटल कैसे पायल हो अरे हमारा तो कुछ औरी बुझाता कोइल का भैया घायल हो कोइल का भैया घायल हो अरे कैसे मसकल नया चोली अमरो के बतावा हो अरे ओठवा के ललिया भइल कमरिया में राते धरा धरी कैले कायन हरिया में एजी कहत रही जानी बुताई घरवा के लाइट जी बाकी रावा कहाँ मानत बानी करे मैसेज फाइट जी करे मैसेज फाइट हरे तोहरे धन सबूर राख सुन राकेश राजा अरे जेतना देला सहत बानी अब नहीं दी सजा कुछ सुनल बतेवरा के मरिया में लागे बिकी दौरा सुनलस के मरिया में कहा तो न भइल कमरिया में राते धरा धरी भइल बायन हजिया में रौरा जे न करा